Hello, hello, hello. अभी आपके सामने नैनी बाई रो मायरो व्यास जी महाराज, संजय जी महाराज के मुखारबिंद से अमृतमयी वाणी द्वारा प्रस्तुत है नैनी बाई रो मायरो। हेलो, हेलो, राम राम, सिया राम। Hello, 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 hello. Hello. प्राणो महासायि चारुचापं नमामि रघुवंशीनाथं हरो हरे। शान्ताकारम्बुजनयनं पद्मनाभं सुरेश्वर विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं चतुर्भुजं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवहर्या सर्वलोकं नाथं हरो। हरि ओम। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्या च धीमहि देवं सर्वलोकं नाथं नारायणं हरो हरि। हरि ओम। हरि ओम, ओम हरि ओम। हाँ, थोड़ा। हरि ओम। मंगलं भगवान विष्णु, मंगलं गरुड़ध्वजे, मंगलं पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरिः। ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। वाह भाई। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओ जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन रा, स्वामी दुख बिनसे मन रा। सुख संपत्ति घरे आवे, श्याम सुंदरी घरे आवे, कष्ट मिटे तन रा। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण जाऊं मैं किसकी, ओ स्वामी, शरण जाऊं मैं किसकी। तुम बिना और नहीं दूजा, प्रभु बिना और नहीं दूजा, आस करूं मैं जिसकी, ओम जय जगदीश हरे। अरे, अरे। श्री राधे। तुम्हीं पूर्ण परमात्मा, तुम्हीं अंतर्यामी। करता, ओ स्वामी तुम ही पालन करता। मैं मूरति खुली खानी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय जगदीश हरे। तुम ही हो एक अजोचर, सबके प्राणपति, ओ स्वामी सबके प्राणपति। किस विधि मिलो रे दयालु, किस विधि मिलो रे दयालु, तुमको मैं सुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुखी हरता, तुम ठाकुर मेरे, स्वामी तुम रक्षक मेरे। अपने हाथ उठाओ, करुणा हस्त मेरा, द्वार भरा तेरे। ओम जय जगदीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। शरण भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम बढ़ाओ, संतन री सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन और लक्ष्मी, सब कुछ है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तुझको अर्पण प्रभु का, प्रभु जी को अर्पण क्या लागे तेरा। ओम जय जगदीश हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई करे गावे, ज्यारा पाप परा जावे, ज्यारे घर लक्ष्मी आवे, वारे नव निधि हुई जावे, ज्यारा बालक सुख पावे। कहते प्रेमानंद स्वामी, कहते प्रेमानंद स्वामी, और सुख संपत्ति पावे। ओम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, प्रभु जय जगदीश हरे, स्वामी जय दीनानाथ हरे। भक्ति जनों के संकट, दास जनों के क्षण में दूर करो। ओम जय जगदीश हरे। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, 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 गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय, गोविंद जय बोलिए बालकृष्ण लाल की। चामुंडा मैया की जय हो, सियावर रामचंद्र भगवान की, अपने अपने माता पिता गुरुदेव की, सब संतन की, वीर तेजा जी महाराज की, प्रभुदास जी महाराज की, श्री बालाजी महाराज की जय हो। भक्त भगवान की जय हो। राम सिया राम। सभी आप अपने स्थान पर विराजमान होइए, थोड़ी सी आगे से जगह खाली छोड़ देना। जोरों बैठ जाओ। हम भी सब बैठे, मैं तो बैठा रहता हूँ। देखो, ऊपर बैठे, पीछे बैठे। हरि ओम, हरि ओम। 5 मिनट और बच। अपने पास रखो एक बार, आपरे कने ही रखो एक बार, सबने वो सब जैसे ले रहे हो, एक को ले जाना। हाँ, जितना लेके आए हो, एक को ले जाना, लेकिन थोड़ा साफ करा। Hello, hello. Hari ओम। गोविंदी गोविंदी गोपाल रे, भजो मन राधे गोविंदा। और देखो, भगवान ठाकुर जी मायरो भरणा के लिए जूनागढ़ नूं चला रहा है। और जूनागढ़ कठे है? गुजरात में। बड़े में आयो। देखो, एक बार जोरदार ताली बजाओ। आता जाता है, लेकिन ओ शुभ घड़ी अब, और बरसात नहीं आती, मायरो काल भरी जातो और आपने अवसर कोनी मिलतो। इलिए संत लोग कियो, बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ मिलावा। गोविंदी गोविंदी गोपाल रे, भजो मन राधे गोविंदा, गोविंद राधे। गोविंदी गोविंदी गोपाल रे, भजो मन राधे गोविंदा। भक्तों की, संतों की, भक्तों की रखी लाज रे, भजो मन राधे गोविंदा। संतों की रखी लाज रे, भजो मन राधे गोविंदा। गोविंदी गोविंदी गोपाल रे, भजो मन राधे गोविंदा। जय लाला जय गोविंदा, जय लाला जय गोविंदा। जय लाला जय गोविंदा, जय लाला जय गोविंदा। और परसों जब कथा चल रही थी तो कथा रो विराम हुयो कि नरसी निर्धन जाण के डेरा दिया कुठोर, चीचड़ माकड़ अति घणा जमा खावे तोड़ तोड़। थोड़े से पीछे किसको? हाँ। आज ये मायरा मोकळा है, नरसी जी का साधु संत भी घणा ही मोकळा से। वो संतों की, हाँ, थोड़ा खिसकता जाओ फिर। हाँ भाई। पीछे खिसको ना, राजस्थान रोडवेज में खिसके भी मत खिसक्या करो। बैठे रहो, बैठे रहो। हाँ, पीछे खिसको, थोड़ी जगह छोड़ो। बस में सीट छोड़ना क्या करे? तीन वाली सीट पर तीन ही आई पर बैठ गई। संतों की रखी हुई लाज रे, भजो मन राधे गोविंदा। संतों की रखी हुई लाज रे, भजो मन राधे गोविंदा। संतों की रखी हुई लाज रे, भजो मन राधे गोविंदा। राधे गोविंदा बोलो श्याम मुकुंदा। भक्तों की, संतों की, भजो मन राधे गोविंदा। ठाकुर जी महाराज की, बालकृष्ण लाल की जय हो। कल री कथा में सुण्यो कि नानी बाई आपणी सखियां ने लेकर नरसी जी को आरतो करणा वास्ते जावे। तो के साधु संत कांई करो, नानी बाई जको आरतो लेर आई, बीके मां गुड़ की भेली, चावल हा, रोली मोली ही, एक जल रो कलश हो। तो के सूरिया देखो कलेवो कराण आई है। तो के साधु संत नानी कने वो आरता रो थाल खोस कर जीमणो शुरू कर दियो, जबकि तिलक रे वास्ते हो। तो सूरदास जी के, तू तो आई नानी बाई थोड़ी कुंकू लेर, सूरिया रे गोपी चंदन लागे सवा सेर। तिलक करे तो सवा सेर रो तिलक हो। गुड़ की तो भेली लाई एक पंसी, सूरिया कलेवो करे सेर सेर 80। थोड़ा थोड़ा राबड़ी रा लगाओ जी। के साधु संत जब कलेवो करे तो जित्तो बणायोड़ो होतो घर में, सबको एक साथ ही दिया जाया करता, ठंडा छोड़णा रो काम ही नहीं हो। तो के महाराज, नानी बाई री सखियां कियो, हे नानी, इनाम तो थारे सागे नहीं आती तो घर रो काम तो खोटी नहीं होतो। सखियां दौड़ी दौड़ी घर में चली जावे, अठीनूं पीछे पीछे नानी बाई जावे, तो के सासू जी चौक रे माथे मिल जावे। और आता ही नानी बाई ने पूछे, कहो जी बहू जी थारे बाप जी री बात जी, कितना तोला छे बाई, दोवण तीवण दात है। राम जी, कितना तोला छे बाई, दोवण तीवण दात है। कहो जी बहू जी थारे बाप जी री बात जी, कितना तोला छे बाई, तोवण तोवण दात जी। क्योंकि नानी बाई खाली हाथ गई, तो सासू जी तानो मारे, तो नानी बाई कहे, हे सासू जी, जे बाप जी ल्याया होता मायरो बुलाए। नीचे मायदारण बुलाओ, बंद करो, चाहे मैं वीडियो मत बड़ी जा। सब बेहोश। हाँ, सबने बुलाणी चाहिए। अन पछे, भगवान अणारे पाछा आने। हाँ, वाने सब बुलाओ। जीता जीमासे, जीता बरसासे। अन बुला तो बोलता नहीं। जे बाप जी ल्याया होता मायरो बुलाए, टूटोड़ी टपरी में ज्यारा डेरा क्यों देता झुकवाए। जे बाप जी ल्याया सासू बादल में झुकवाए। के मायरो लेके आता तो इज्जत घणी होती। साधु संतां री कोई पूछ नहीं, कोई और नहीं महाराज। बासी कुसी खीचड़ी रो भोजन करावे। और जठे जठे ही साधु संत होता नगर के मां, तो के आज तो नानी बाई के ससुर अंजार नगर के मां सब जगह संत ही संत दिखे। संत ही संतां रो वेश हुए। के नगर की औरतां सब बालकां ने डराणो शुरू कर दी, छोरो सो जाइजो, नहीं तो गांव में मोड़ा हो जावेला। तो आज टाबरिया दौड़ा दौड़ा जाके आपरी मावां ने कहे, मां थे कह्या करता ने मोड़ो आ जाए। आज तो मोड़ा री लंगर लाग रखी है। साधु संतां री एक नहीं महाराज, एक जावे 16-16 सूरिया सागे फिरता रहे। और जकी गली में ही दिखे बैठी, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। हर गली के मां नरसी जी संगत लगा दी महाराज। लेकिन के नरसी जी विचार करो रे भगवान आई कि नहीं आई, आपणी लाज जासी। तो के नरसी जी आखिरी अरदास करे भगवान से। ओ सांवरिया के आगे खड़ा हूँ कर जोड़ी, माहिलो भरी लो मारो नागर नंद किशोर। सांवरिया के आगे खड़ा हूँ कर जोड़ी, माहिलो भरी लो मारो नागर नंद किशोर। माहिलो भरी लो मारो सांवरियो सरकार। सांवरिया के आगे खड़ा हूँ कर जोड़ी, माहिलो भरी लो मारो द्वारिका रो नाम। नरसी जी कहे भगवान, नरसी जी के कालजिया में उठे री हिलोर, माहिलो भरी लो मारो राजा रणछोड़, माहिलो भरी लो मारो राजा रणछोड़। बोलिए ठाकुर जी महाराज की। बैठो नरसी जी, बैठो, विराजो। कि नरसी जी आपरा नगर के बीचों बीच संगत लगा दी और भगवान रो कीर्तन शुरू कर दियो। जकी गली में जठे ही जावे महाराज, साधु संतां री संगत होती रहे। और बे नगर का लोग नरसी जी री खूब मजाक उड़ावे। पर नरसी जी ने की बात री चिंता नहीं, नरसी जी तो बिंदास होके महाराज भगवान री अरदास करण लग गया कि हे भगवान, थारे भरोसे सब गाड़ी कंदूरा उठाया। और नरसी के और सब कुछ अरदास है। नरसी जी के नानी बाई कालजिया री कोर, माहिरो भरे लो मारो राजा रणछोड़। नरसी जी के म्हारी कितनी मजाक हो जावे, कोई फर्क नहीं पड़े, पर नानी रे की बात आंखें में आंसू आवे तो नरसी के म्हारो बर्दाश्त नहीं होवे। तो के बीच में एक तरफ नानी भगवान सूं अरदास करे, एक तरफ नरसी जी भगवान सूं अरदास करे। और भाई बंधु जिता भी हा, गई सगा सब नानी बाई ने किया करे है कि हे नानी, तू किया कर दे ना, म्हारा बापजी आई जणा थाने मायरो दिखे। अरे थारा बापजी तो के तूमड़ा ले है और बे तूमड़ा ले रहा जणा गांव में प्रवेश ही नहीं करे, गांव रे बारे बारे घूमे। तब नानी बाई रोती रोती आपरा पिताजी की ओर रवाना हुए, बुलाई गए। और जाके आपरा पिताजी ने कहे, हे पिताजी, आप एड़ो कांई करो, क्यों ले रही नहीं है? तो कहे, नानी बाई जिस समय आपरे घर सूं निकलण लागी ने, जणा जे चौखटा पर एक कागलो आर बैठो, नहीं तो, और के ए सगुन री चीजां होया करती, के नानी बाई भी कौवा रा हाथ जोड़े, के हे बीरा, कठीन उडर जाईजे, कठे संदेशो लेर आईजे, कोई पावणा आता हुवे तो, आज म्हारे मेहमान पधारता हुवे तो। तो नानी बाई भी कौवा रा हाथ जोड़े। ओ उडी उडी रे म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो बीरो आवे। के भाई री परख कद होवे? जद मायरा री परख होवे जणा। जब मायरा रो वक्त होवे, जणा भाई री कीमत रो पतो चले। इयां तो बहन भाई रोजीना घमासान करता रहो। लेकिन समय बड़ी बलवान है संतां, मत मानो झूठी। कि जिस समय मायरा रो वक्त आवे और जिस समय तक नहीं पधारे, तो के नानी बाई भी कौवा रा हाथ जोड़े। ओ उडी उडी रे म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो बीरो आवे। कदी म्हारो सांवरो रे घरे आवे। हाँ, सभी भगवान से अरदास करें कि हे भगवान, जिस प्रकार नरसी री लाज रखी, नानी बाई रो मायरो भरणा वास्ते नानी अरदास करी। और कया कया ने मायरा भरीज गया जका ढीला ढीला बैठा के आपां तो किन पूछना ही है। हाँ। भाई, पोताना तो करना ही है। कदी म्हारो सांवरो रे घरे आवे। बोलो, आप बोलो। कदी म्हारो सांवरो घरे आवे। कदी म्हारो सांवरो रे घरे आवे। कदी म्हारो बोलिए ठाकुर जी महाराज की। नानी बाई आपरा पिताजी की ओर रवाना हुई। धीरे धीरे जाके आपरा पिताजी कन बैठ जावे नानी बाई और जाके के, हे बापजी, इयां कांई संगत लगा दी, बेई सगां में भूंडा लागां, अब क्यों लाज गमाओ? हे पिताजी, यां खाली हाथ आया हो कांई है? सूरदास जी खड़्या हुए और खड़्या होके नानी बाई रा सिर पर, माथा पर हाथ फेरे। अरे बेटा, नरसी जी तो बोले कोनी, कोई बात कोनी, तने क्यांरी चिंता है? बाई चिंता मती करो। हाँ, चिंता मत करो। मन में धीरज धारो, मन मान्या सा लेवजो, देसी द्वारका रो नाथ। हे बेटा, चिंता करण वाली बात नहीं। सूरदास जी कहे, हे नानी, रोवा को कोई करा दिया, बता जीमण में कांई कांई बणायो है। मायरा तो पछे भर जा, पहली बता जीमण में कांई। नानी बाई का आज तो जीमण ही सुई जियां नी लागे थे, काळजा में आग उपड़ रही है। सूरदास जी का आग तो म्हाके ही घणी उपड़ रही। क्यों? कि जद रवाना होया तो यां विचार करो, बेई सगां रे जीमण जीमां और सूरदास जी के गांव रे बारे डेरो दे दियो, किरो जीमण जीमां के। जब नरसी करुणा करी कंवरी ने समझाय। नरसी कहे, बेटा, क्यों चिंता करे तू? बाई गिरधर आवसी सकल मनोरथ मन माय। तो कहे, हे नानी, तू चिंता मत कर, सकल मनोरथ मन माय। नानी बाई कहे, हे बापजी, थे बताओ तो सही, जका भगवान पर भरोसो कर रख्यो है, वो भगवान कठे आवे, कद आवेला? ओ थे कहो बाबाजी सांची, ओ थारो नटवरियो कद आसी। थे कहो बाबाजी सांची, थारो नटवरियो कद आसी रे। थे तो कहो बाबाजी सांची, थारो नटवरियो कद आसी। यहाँ खड़ा रिया मायरो कोनी। हाँ, नाचणो बढ़िया है। सूरदास जी ने हाथ ही लेवा। थे तो सांची बात सुणावो, थे तो सांची सांची बात सुणावो। थे तो कहो बाबाजी सांची, बोलिए सांवरिया सेठ की जय हो। आ तो नानी बाई गावे, हरि लाज मरे तो आवे। नानी के पिताजी जका भगवान भरोसा है। आ नानी तो गाती गाती बारा याद करती करती पिताजी मिनख जमारो म्हारो अळियो चलो गयो और पिताजी थे भगवान भरोसे आ गया, थाने थोड़ी बहुत भी लाज नहीं? नरसी जी सिर पर हाथ रखे, नानी रे भाई, आसी तो आ जावासी, नहीं तर चूकी बात। बाई जाओ भवन से, मती गमाओ रात। कोई बात नहीं। वो तो झांझन रति जुड़वासी, सब सोजलियां संग आसी। हाथ भी भारो घणो नरसी जी। माई वो कहीं मेरी हाथ ही बेस महंगो घणो पड़ी। नानी बाई के पिताजी कोई बात नहीं, थे पधार गया। माई रो नहीं गया पर आया तो सरी। सूरदास जी का आ गया तो करां कांई है बताओ, जीमण री विध कठे? आई तो कदी के की, अरे भाई आणा कांई होई कि भाई सगां रे कोई मीठो धान नहीं जीम्यो तो क्यों माई रा कांई आनंद है। सूरदास जी का जाओ, हवेली में जाओ, गर्मा गर्म हलवो बणाओ। अब नानी हवेली की तरफ रवाना हुई और जाता ही सासू जी मिल जावे। तो नानी देखो कुछ पूछ सी सासू माँ। सूरदास जी ने थोड़ा साइड में बैठो। तो के नानी बाई विचार करे, ऊपर बैठ जाओ आप, ऊपर बैठ जाओ। हाँ, हाँ। नानी बाई देखो सासू जी कुछ ना कुछ आपणे पूछेला। तो के नानी एक बानो निकाले, क्या रो? ले चूकियो सरवर चाली, एक पाणी रो घड़ो हाथ में लियो और सरवर की तरफ रवाना हो गयो। और महाराज, मायरा री लाज बचाणा वास्ते नानी बाई सरवर की ओर रवाना हुए और देखे कि इयां करां आपां कोई तालाब में जाके डूब के मर जावां। तो के नानी बाई भगवान में अरदास करे। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। बेस कम करो, आज ठंड खूब पड़े। सरवरिया री तीर खड़ी नानी नीर बहावे। सभी गाएंगे भगवान के भजन को कि किस प्रकार नानी को विपदा पड़ी और जाके सरवर के किनारे भगवान से अरदास करी। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। बामण जाया पीर बिना कोई, माता जाया पीर बिना कोई, हाथ भरण नी, सभी लोग आपसे ताली बजाते हैं। हाथ भरण नी आवे है। वक्त री पीड़ा कौन जाण सके? आवाज रा ध्यान दे। इस वक्त की पीड़ा कौन समझ सके? कि जकां रे बीरो नहीं है और मायरा भी वक्त आ जावे, लोगां रा ताना सुणना पड़े, न जाणे नानी कितनी विपदा पड़ी, कितना संकट आया, जब जाके हरि लाज रखी महाराज। तो नानी बाई के, हे भगवान, एक दिन म्हारो भोळो बाप अरबपति कहलायो जी। ऊंचा ऊंचा महल नगर सेठ कहलायो जी। ऊंचा ऊंचा महल नगर सेठ कहलायो जी। अणगिणत जांरा नौकर चाकर, अणगिणत जांरा नौकर चाकर, जात धणी मन आवे। सरवरिया री तीर दरिया, नानी नीर बहावे। सरवरिया री तीर दरिया, नानी नीर बहावे। और नानी कहे, भगवान, जब म्हारे पिताजी रे घर में ही तो कोई कहणा रो नहीं हो, कोई म्हारे सुणना रो नहीं महाराज, जो मैं करया करती वो ही होया करतो। लाड प्यार सूं पाली, बड़ा गया परणाई जी। लाड प्यार सूं पाली मैं, बड़ा गया परणाई जी। हीरा पन्ना भर भर बाजार जाई जी। बीती बात याद करूं कभी। और नानी बाई कहने लगी, हे भगवान, बीती बात याद करूं जद, बीती बात याद करूं, हिवड़ो भरी भरी आवे। अरे हरे आदि। और सभी लोग आपस में ताली बजाएं भगवान के लिए। और साथ साथ में सरवरिया री तीर खड़ी नीर बहावे, सरवरिया री। जीमणा रो ध्यान राखे तो गीता में ध्यान नहीं है। तो माई राम रसगुल्ला पछे दे, पहले दे। ओहो। सरवरिया री तीर खड़िया, लाडल नीर बहावे। सरवरिया री तीर खड़िया, मांका जाया बीर बिना कुण भात भरने आवे। कई बार बहन कह्या करे, मने तो बीरा थारी जरूरत कोनी, पण के बा मायरा री जिकी चूनड़ी रो वक्त आवे, वो आपरो जामण जायो बीर बिना कुण भात भरने आवे। दरमेला री अलग चीज है महाराज, मारो जायो तो मारो जायो है। तो नानी रा आज बीरो हाथ कोनी, तो के नानी रोणो शुरू कर दियो सरवर री पाळ पर। और आजकल नानी पहली तो सरवर की पाळ पर रोया करती, आजकल नानी क्या रोवे? टेलीफोन माथे, ओहो, कदाई मरी। और के पहले री नानियां में आज री नानियां में भी फर्क है भाई। पहली के भाई जितो मायरो भर देतो, जितो भर देतो। और आजकल बहन भात मोटन जाने धीरे से तिलक निकालती निकालती कहते, मायरो 1.25 लाख रो भर दे, नहीं पाती लूंगा। बीरो देख के पाती लेना 10 लाख रो घाटो करी, ये तो 1.25 लाख रो 1.5 लाख में को पापो घाटो। अब जाता ही दूसरे दिन मायरो भरी के देखो म्हारो बीरो कत्तो कोड राखे म्हारे सूं, बिना कही माथे ही, बिना कही माथे ही इतो मायरो भरो, या कोई बीरा रो जीवड़ो जळे। जणा के सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे है, जामण जाया बीर बिना कुण भात भरण ने आवे है। ऐसी ऐसी खरी खरी बातां सुणावे नानी बाई ने महाराज, ऐसा ऐसा अनमोला सा वचन सुणाया। और अठीनूं नानी बाई भी जल रो कलश आपरी भी सरवर री पाळ पर डूबणो शुरू करे कि हे भगवान, आपरी मेहर होवे तो मैं महाराज कि जल में डूब कर मर जाऊं। लेकिन के भगवान ठाकुर जी आवे और नानी रो हाथ पकड़ लेवे, तो नानी पूछे, रे बीरा हो कुण थे? के ठाकुर जी कहे, मैं तो नरसी नाम को म्हारो एक सेठ है, बीके मैं तो एक छोटो सो मुनीम हूँ क्यों। तो नानी पूछे, रे थारा जेड़ा और किताक है? नानी समझ गई, नरसी तो अपने पिताजी रो नाम है और इयां को मुनीम है म्हारा पिताजी रे। जणा क्यों तू छोटो ही छोटो ना, मोटा और किताक है? क्यों 356 और है। नानी देखो एक अकेले सोना इतो लखपत हो रखे है, तो बे किता माया रा लखपति है क्यों। नानी क्यों बीरा तू एक आ गयो तो म्हारी तो बात रह जासी, काल ठीक दोपहरी मायरो भरीजेलो, तू जरूर पधारीजे। भगवान ठाकुर जी नानी ने कहे, हे नानी, मने तो म्हारो सेठ जियां केवेलो बियां ही करूंला, तू कुण है मैं तने नहीं जाणूं। और सेठ समझ गई नानी बाई आपरे पिताजी रो नाम है। और नानी दौड़ी दौड़ी आपरी हवेली की तरफ जावे और जाके आपरा सासू जी ने सुणावे। देखो जी बहू जी म्हारे पीहर को परिवार जी, रथ में बैठो सांवल बीरो, गोजाया छिनार। बोलिए सांवरिया सेठ की जय हो। के भोजाइयां रे माथे ऊपर लील मणि जी और के बीरा जी री पाग ऊपर सेवरो झलके और रथड़ा पर पीली ध्वजा लहराई रही है। तो के नानी बाई रा सासू जी कहे, रे नानी, अइयां का गेला थारे बीरा होया कर? अरे भींतां माथे देख्या कर, तू तो लोगां रा बीरा देख्या कर। इत्तो कहता ही नानी तो रोण ढूकी महाराज, अत्तो बर्दाश्त कठे। आ तो बाई नानी रोया करती, आ कोनी रोवे। एक पिताजी आपरी कन्या रो ब्याव करे जणा कन्या री विदाई हो री। जके पिताजी बांरो लड़को दोन्यूं रो रिया और वो जवाई हंस रियो। अब वो धीरे से वो टाबर के बापूजी के देखो ये पावणा तो हंस रिया और आपां रो रिया। के बेटा इको आज रो ही दिन है हंसणा रो, पछे वही रोई और आपां हंसां। तो के आ नानी कोनी रोवे, बा तो बाई नानी ही कहे, जामण जाया बीर बिना कुण भात भरण आवे है। के लोगां रा ताना, के सेठ शब्द दो हैं, ज्यांरी कड़वी धार, सील सफेदे पार है, शेर कलेजे पार है। के शब्द कलेजा रे पार लाग जावे, लागे भी जकी ठोकर है, चोट है, पर सही हो सके, लेकिन शब्द री चोट ठीक नहीं हो सके। तो के नानी बाई रे शब्दां री मार मारेगी महाराज, नहीं तो राजघराणा री बाल कन्या ही, कोई कमी थोड़ी धन री, लेकिन के बे तो मांगणा के लिए तैयार हो गया तो बांरी कोई पूर्ति थोड़ी कर सके। तो के नानी बाई आपरा सासू जी रा हाथ जोड़्या और महाराज आपरी हवेली में चली जावे। अठे वो नरसी जी कन बुलावो भेजे, क्यांको के नरसी जी ब्याई सगा पधार गया, तो चालो मायरा री तैयारी करो, चालो तैयारी करो। सूरदास जी कहे के तो कणा जीमण री तैयारी करां, मायरा रो नाम नहीं सुणे। तो के साधु संत सब खड़्या हुए, चलो। के साधु संत सब खड़्या होकर भगवान सूं अरदास करे, हे भगवान, ओ हे जी म्हारा नटवर नागरिया। ए जी म्हारा नटवर नागरिया, संतां रे क्यों नहीं आयो रे, साधां रे क्यों नहीं आयो रे, ए जी म्हारा नटवर नागरिया। आज कई नरसी जी वाली मंडली थोड़ा कम पड़ गया एक आधा। तो कोई एक आधा और भेजो। भेजो, भेजो, सांपड़ में भेजो। आओ, आ जाओ। नरसी जी ने भी कई संतो घणो, एक जणा और बुलाओ। पांच तो करो, पांच परमेश्वर। ट्रैक्टर वाला कोनी है? बाबू कठे बाबू? हाँ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ, बस मायरा में देरी घणी होसी। कहीं नींद आवा लगी, वो लगी। मायरा तक चाय बण रही है कोनी, संतां? मायरा तक चाय बणा दीजो सब तक। हाँ, भर भर गिलास दो। आइयो। ए जी म्हारा नटवर नागरिया, संतां रे क्यों नहीं आयो रे, जब बोलिए सांवरिया सेठ की। बिराजो, हाँ, बैठो, बैठो, संतन बैठो। चिलमो पियो एक बार, बैठो। हाँ, चलो पाणी करो। हेलो, हेलो, थोड़ी आवाज बढ़ाओ। ओम। नरसी जी भगवान सूं अरदास के महाराज, के नरसी लो सुण रे सांवरा, आणो है तो आजा रे। गई सगामी भूंडा लागा, अब क्यों लाज गवावे रे। ए जी मारा नटवर नागरिया, संथारे क्यों नहीं आयो रे। नरसी जी भगवान सूं अरदास करने लाग गए और आपणा साधु संतां ने लेके हवेली के मां पहुंचे। थोड़ा सा नीचे लो। कि जिस समय मायरो लेके पधारे भगवान ठाकुर जी, तो उससे पूर्व नरसी जी नानी बाई रे ससुराल में पहुंचे राज दरबार में, तो के सब नरसी जी रा कोड कोई नहीं करे। जाता ही नरसी जी के नानी बाई री दादे सासू इनका तिलक करे और तिलक करता ही नरसी जी इनका नेग रो रूप दे। नरसी जी के, ओहो, देबा ने लेबा ने समझण राम जी को नाम, तुलसी दल की माला सेवा सेवा सालगराम। इतो ही सुणता ही समझण पूछ दिया जी, काढ़्योड़ा तिलक बारा पोंछ दिया जी। समझण जी नेग रो रूप भी मिले तो नरसी जी रो तिलक पूंछ देवे। नरसी जी के कोई बात कोनी, तिलक तो पूंछ दियो, ठीक है, सर्दी घणी पड़े, थोड़ो गर्म पाणी ले आओ। इतो ही सुणता ही समझण पाछा ही फिरिया, उकळता पाणी री मेल दी चरिया। नरसी जी हाथ करे तो हाथ जलण लाग गया। नरसी जी के थोड़ो ठंडो ल्या दीजो, सूरदास जी के थोड़ो गुलगुलो पाणी लाई दो। एड़ी एड़ी बातां सुणे तो समझण जी क्रोध आ जावे। थे तो केवो रे नरसी म्हारे हुक्मां में, बरसे छेदी मेव, इंद्र आवेला थारे थोड़ो ठंडो जल लेव। हे नरसी जी, थे किया करो ने म्हारे भगवान विराजे थे, एक बार भी भगवान ने कोई ठंडो पाणी ले रही तो बुला लो। तो के नरसी जी, जब मेहता नरसी करुणा तो करी, द्वारिका में सूता जाग्या हो हरि। भगवान द्वारिका नाथ जग जावे और नरसी जी रो काज हरे भगवान। कठोड़ी लगाई रे इतरी। के जिस समय गरम पाणी लाके भर दियो नरसी ने स्नान करना वास्ते, तो नरसी जी कहे, हे भगवान, तू ठंडो जल लेर आवे, जद ही नरसी स्नान करे, नहीं तो स्नान नहीं करे। तो के भगवान ठाकुर जी जी आज मैं बरसे जी भगवान भी बरसे है। कठोड़ी लगाई रे इतरी, देर वो सांवरिया प्यारा, ओ जी वो बनवारी प्यारा, ओ जी वो नंद जी रा लाला, कठोड़ी लगाई रे। तिलक करने वाला ही। कलश है, कलश है, जल को कलश है। थोड़ा सा प्रसाद रख दीजिए, प्रसाद रख। जय हो। जय हो। गोकुल से आई सूत, मथुरा से आयो। घोड़ी पाई थारो बीरो। कठे सूं आई सूती, कठे सूं आयो बीरो, कठे सूं आई सूती, कठे सूं आयो बीरो। और आरता वाला थाल लेके थोड़ा नजदीक जाओ। हाँ। बीरा रे झीमा करता आईजो। हाँ, तिलक करना भगवान। बीरो कठे? बड़ी बीरा रे झीमा करता आईजो। ओ बीरा रे झीमा, झीमा आईजो। बीरा रे झीमा, झीमा आईजो। ओ मारा बावर भतीजा सागे आईजो। मारा बावर भतीजा सागे आईजो। बीरा रे झीमा होए आईजो। ओ बीरा थे आजो, मायरो आईजो। बीरा थे आजो, मायरो आईजो। मारा बावर भतीजा सागे आईजो। बीरा रे झीमा, झीमा आईजो। ओ मारा बावर भतीजा सागे आईजो। बीरा रे झीमा, झीमा आईजो। और एक बार चुनड़ी वाली रस्म करवा दो, चुनड़ी वाली। हाँ, ओढ़वा दो। ओढ़ाओ, चुनड़ी ओढ़ाओ। पहले चुनड़ी ओढ़ा दो, चुनड़ी ओढ़ा दो। जितना भी पधारे उन साथ ही चुनड़ी का हाथ लगाओ सब। सामने चला जाओ। बोलिए बांके बिहारी लाल की, भक्त वत्सल भगवान की, श्री ठाकुर जी महाराज की। एक बार जोरदार ताली बजा दो सब। तिलक रवा लिया, वो विराजे, बैठ जाओ, ये यहाँ रख दो। एक आप यहाँ खड़े रहो, इधर वाली साइड में रख दो, अठीने रखो, अठीने साइड में। हाँ। और भी पुरुष लोग आए, वो तिलक करवा लें, भगवान को यहाँ विराजमान कर दें। अनाथन किसका? Hello, hello. तिलक सब करवा लें, पहले पुरुष लोग आएंगे, बीच वाला जो रास्ता है वो सही कर दो आने जाने वालों के लिए। तिलक करवा लिया, वो अपने अपने स्थान पे विराजमान हो गए। पहले पुरुष लोग तिलक करवा लो, पीछे जो बैठे हैं वो भी आ जाएं आगे से। थोड़ा सा भैया जी। हेलो। आ जाओ, तिलक करवा लो भाई, सब करवा लो। ओ बीरा रे, आज मारो आंगणियो सवार। ओ बीरा रे, आंगणियो आशा अठीने डायरी के मांय लिखो। भाई साहब, अठीने आगे ना जो और मायरो लिखो। गोपाल जी कठे गया? गोपाल जी साहब, थोड़ा बीच में पधारो। गोपाल जी सा, पंडाल में पधारो। ओ बीरा थे आजो मायरो देईजो। Hello, hello. आगो बस। हाँ, बोलो। हाँ सा, 500 रुपया नरेंद्र जी सनोप देवाराम जी, वां की तरफ से नानी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद भक्त लोगों को। और 500 रुपया भागीरथ राम जी ठोड़िया, वां की तरफ से एक बार जोरदार सी ताली बजाओ। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। बादली बरस रही है साहब, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, भगवान खुश रखे और इन तरीके से भी बादली बरसावतो रहे। नानी बाई, जका बेस आवे, जका भी कोई रा नाम बता दो आप, थोड़ा सा आगे जा बता दो ना। जका जका ना बेस आवे, बारा थोड़ा बेस बोल देना। बहुत बहुत धन्यवाद है। हाँ, कोई नहीं। गुप्त दान महाकल्याण, जो गुप्त दान करता है वो भी बहुत बहुत अच्छो दान है। धन्यवाद। हाँ सा, हाँ सा, 200 रुपया भगवान दास जी स्वामी माँ की तरफ से नैनी बाई रे मायरे में बहुत बहुत धन्यवाद। हाँ भाई, कन्यादान में और मायरो भरण में पीछे नहीं रहना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद है भक्त लोगों को। एक बार जोरदार से ताली को गुणगान। अरे भाई, ताली तो थोड़ी जोर बाजण दो। हाँ, यो, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। 1100 रुपया दानाराम जी ठोड़िया, 1100 रुपया दानाराम जी ठोड़िया मां की तरफ से नैनी बाई के मायरे में भात भरियो है। बहुत बहुत धन्यवाद है भक्त लोगां ने। धन लक्ष्मी दूणी चौगणी देवे और भगवान खुश राखे और यही बादली बरसावता रहे साहब। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, सभी म्हारी माता बहनों निवेदन है भाई, जका ए गीत तो आप मायरे रा जाणो ही हो, साथे साथे गावणो भी है। अरे बरसो म्हारा गुदड़ा बादल आवे या थारी ओ, बोलो कणियारा बेटा रो रुपया वो, बरसो म्हारा गुदड़ा बादल आवे या थारी ओ। आशा गोपाल जी। गोपाल जी बताओ। 500 रुपया लिछमण राम जी ने। हाँ सा, 500 रुपया लिछमण राम जी मेघवंशी बा की तरफ से नैनी बाई रे मायरे में बहुत बहुत धन्यवाद। और 100 रुपया दीपाराम जी मेघवंशी बा की तरफ से नानी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद। और 500 रुपया सुरजाराम जी सारण बा की तरफ से नैनी बाई के मायरे में। बोलिए जगदम्बे मात की। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपया बीरमा राम जी बुल्डक। 500 रुपया बीरमा राम जी बुल्डक बा की तरफ से नैनी बाई के मायरे में। भगवान धन लक्ष्मी घणी घणी देवे। 100 रुपया सुगनाराम जी, जगूराम सन ऑफ सुगनाराम। 100 रुपया जगूराम जी सन ऑफ सुगनाराम जी बांकी तरफ सूं नैनी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद है सर। भगवान धन लक्ष्मी दूणी चौगणी देवे, भगवान खुश रखे और भगवान अन्न धन रा भंडार है जका भरिया राखे। 100 रुपया भूराराम जी ठोलिया बांकी तरफ सूं नैनी बाई रे मायरे में। 100 रुपया बन्नाराम जी। 100 रुपया बन्नाराम जी मेघवंशी बांकी तरफ सूं नैनी बाई के मायरे में। 500 रुपया घासीराम जी ठोलिया। 500 रुपया घासीराम जी ठोलिया बांकी तरफ सूं बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई वाह, क्या बात है। वास्तव में ये सराहने योग्य है। गांव बहुत भी दानवीर है भाई, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार से भक्त लोगों के लिए ताली बजाएं। 500 रुपया भगवान राम जी महाराज। हाँ सा, 500 रुपया भगवान राम जी अध्यापक बांकी तरफ सूं नैनी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही सराहनीय योग्य है साहब। हाँ सा, 500 रुपया मोहन राम जी मेघवंशी बांकी तरफ सूं नैनी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद है। कहते हैं चिड़ी चोंच पर ले गई नदी न घटियो नीर, धर्म करया धन नहीं घटे, के गया दास कबीर। वास्तव में धर्म में और दान पुण्य में दान को सराहने योग्य है। बहुत बहुत धन्यवाद है। हाँ सा। हाँ सा, 500 रुपया अनाराम जी मेघवंशी बांकी तरफ सूं नानी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद है। एक बार भाई मेघवंशी परिवार वास्ते जोरदार ताली बजाओ, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। हाँ सा। हाँ सा, 500 रुपया नानूराम जी सन ऑफ जोधाराम जी ठोड़िया, बांकी तरफ सूं नानी बाई के मायरे में, भात में बहुत बहुत धन्यवाद है। भक्त लोगों को खुश रखे भगवान। 500 रुपया मांगीलाल जी सन ऑफ जोधाराम जी ठोड़िया। हाँ सा, 500 रुपया मांगीलाल जी सन ऑफ जोधाराम जी ठोड़िया, बांकी तरफ सूं नैनी बाई के मायरे में बहुत बहुत धन्यवाद। मदनाराम जी ठोड़िया बांकी तरफ सूं। हाँ सा, जोरदार ताली रो गड़गड़ाट, एक बार जोरदार ताली बजाओ सा। 300 रुपया पहला और 500 और, यानी कुल मिला के भाई साहब 800 रुपया रो इनाम है, खोटो 900 करो काम तो पूरा ही। 100 रुपया और बधाणा पड़िया। ए मदनाराम जी कठे, गोपाल जी, 100 रुपया और कर, 900 रुपया करो, 800 रुपया कोनी काम रा है, गलत बात है। 900 कर दो पूरा। हाँ सा, 100 रुपया हरदीनाराम जी ठोड़िया बांकी तरफ सूं नैनी बाई के मायने में बहुत बहुत धन्यवाद। और 100 रुपया सांवराराम जी ठोड़िया बांकी तरफ सूं नैनी बाई के मायने में बहुत बहुत धन्यवाद। हाँ सा, 100 रुपया हनुमान जी, सन ऑफ हेमाराम जी ठोड़िया बांकी तरफ सूं नैनी बाई के भात में बहुत बहुत धन्यवाद। मारे जरा खड़ो होणो पड़ी भाई। एक बार जोरदार ताली बजाओ ताकि ठेठ द्वारिका पूरी सुणी जावे। बोलिए श्री कृष्ण भगवान की। पलक नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिना मोय घड़ी नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिना मोय, तुम दर्शन बिना मोय सांवरा, तुम दर्शन बिना मोय पलक नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिना मोय। एक बार जोरदार से ताली बजाओ, बहुत बहुत। राज कांई है, लक्ष्मी रो राज है, तो थोड़ी घर में दोनों संपर्क कर और काले हवन में जोड़ा बैठेला। तो बे नहीं माने तो बाने मना लीजो, और बे नहीं माने तो ना बाने मना लीजो, मनावणा जरूर है। हैं? काले जोड़े रे मायने हवन में बैठणो है, ज्यादा हूँ ज्यादा। और हवन में बैठणो कांई हुवे कि सर्वप्रथम तो हवन रे मायने घी होमीजे, तो अपने घर सूं घी लेर आवणो है। दूसरी बात, हवन रे मायने जको घी होमीजे, बीरो जको साकुलियो होमीजे, तो बीरो वातावरण बणे, वो आकाश में जावे, तो भगवान इंद्र है जका प्रसन्न हुवे आपां माथे। तो ज्यादा हूँ ज्यादा मेह हुवे, ज्यादा हूँ ज्यादा बरसात हुवे, और बीं बरसात हूँ कांई आपणे अन्न धन ज्यादा हूँ ज्यादा हुवे। तो ज्यादा हूँ ज्यादा काले जोड़े रे मायने बैठणो है, हवन यज्ञ रे मायने। अर जका जका जोड़े में बैठो, बे अबार सबसे अपनो अपनो नाम लिखा दे। गोपाल जी, गोपाल जी लिख दे सा, कोई बात नहीं। ठीक हो लिखा? कांई नाम है वो? विनोद जी। एक बार जोरदार ताली, क्या बात है। धर्म रे काम रे मायने पीछे नहीं हटणो कदी। सांवरे सेठ को आयो रे धड़ीलो, सांवरे सेठ को आयो रे धड़ीलो, तो राजी होया देखो, मत हेलो, हेलो। हेलो। अब शांतिपूर्वक आप बैठो और पहले कृष्ण भगवान, हेलो, और राधा जी रो नृत्य वेला, नृत्य शांतिपूर्वक देखो और उनके बाद में भजन संध्या, भजन वेला, तो शांतिपूर्वक बनाए रखें और भगवान सभी भक्तों को खुश रखें, धन लक्ष्मी दूणी चौगणी देवे। थोड़ी थोड़ी अठे जगह कर दो, थोड़ा थोड़ा पीछे से थोड़ी थोड़ी जगह करो। हाँ, थोड़ा थोड़ा जगह कर दो। मुन्नी, तू थोड़ी पीछे या अठे आ जा, अठे आ जा। महावीर जी लगाओ। नटखट बंसी वाले गोकुल के राजा, मेरी अखियां तरस गई, अब तो आजा। आजा, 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 आजा। जमुना के तट पर जब नटखट बंसी वाले की बंसी बाजेगी, राधा नाचेगी, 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 बंसी बाजेगी, राधा नाचेगी। ऊधम ऐसो मचो ब्रज में, कैसो भैया, सबके सर रंग उमंगन सींचे। वाह, क्या मजा आ रहा है। क्यों पद्माकर छज्जन ठातन बैठत छाजत केसर पीसे। अरे वाह रे वाह। दे पिचकारी भगी पिय को, पीछे से गोपाल गुलाल उलीचे। गुलाल उड़ा रहे हो। अरे एक ही संग वहाँ पिटे सखी, वो भए ऊपर मैं भई नीचे। मजा आ रहा है भैया। ऊपर नीचे में सखी है गयो भारी द्वंद, ना जाने वा समय कहाँ मेरो खोय गयो बाजूबंद। मेरो खोय गयो, मेरो खोय गयो, मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। अरे होरी में, होरी में, होरी होरी में। होरी में, होरी में, होरी होरी में। अरे होरी में, होरी में, होरी होरी में। होरी में, होरी में, होरी होरी में। है मेरो खोय गयो, मेरो खोय गयो, मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। बाजूबंद मेरे बड़ो रे मोल को। बाजूबंद मेरे बड़ो रे मोल को। तो पे बनवाऊं पूरे तोल को। तो पे बनवाऊं पूरे तोल को। बाजूबंद मेरे बड़ो रे मोल को। बाजूबंद मेरे बड़ो रे मोल को। तो पे बनवाऊं पूरे तोल को। तो पे बनवाऊं पूरे तोल को। आहा! नंद के फरजंद रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। सास लड़ेगी मेरी नंदुल लड़ेगी। सास लड़ेगी मेरी नंदुल लड़ेगी। खसम की सिर पे मार पड़ेगी। खसम की सिर पे मार पड़ेगी। हाँ, सास लड़ेगी मेरी नंदुल लड़ेगी। सास लड़ेगी मेरी नंदुल लड़ेगी। खसम की सिर पे मार पड़ेगी। खसम की सिर पे मार पड़ेगी। तो है जाए सब रस भंग रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी। अरे मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। ऊधम तेने लाला बहुत मचायो। ऊधम तेने लाला बहुत मचायो। लाज शर्म जाने कहाँ धर आयो। तो आए गई तो तेरे तंग रसिया होरी मैं। है मेरो होय गयो बाजूबंद रसिया होरी मैं। तेरी मेरी प्रीत पुरानी, तेरी मेरी प्रीत पुरानी, तुमने मोहन नाय पहचानी, तुमने मोहन नाय पहचानी। तेरी मेरी प्रीत पुरानी, तेरी मेरी प्रीत पुरानी, तुमने मोहन नाय पहचानी, तुमने मोहन नाय पहचानी। हमको ले चल अपने संग रसिया होरी मैं। होय गयो बाजूबंद रसिया होरी मैं। मेरो होय गयो बाजूबंद रसिया होरी मैं। मेरो होय गयो बाजूबंद रसिया होरी मैं। होरी में, होरी में, होरी, होरी में, हाँ। होरी में, होरी में, होरी, होरी में। अरे होरी में, होरी में, होरी, होरी में। होरी में, होरी में, होरी, होरी में। मेरो खोय गयो, मेरो खोय गयो, मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में। मेरो खोय गयो बाजूबंद रसिया होरी में।